दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? सच्च आखा करदे जां झूठ गै गलाना ऐ? दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? राती कीती ऐ बेहियै सलाह, वे बड्डै पैह्र बड्ढना असें लाका, हाय। सुनो मुड़ेओ, नशा कोई बी ना चंगा ऐ, जेह्ड़ा नशा करदा ऐ में बनी जंदा पंगा ऐ। नमस्कार, प्रदीप शर्मा यूट्यूब चैनल च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। ते साथियो, में हां तुं'दा अपना दोस्त प्रदीप शर्मा। ते तुसें गी दस्सचै, अज्ज अस थुआढ़ी मलाटी अनूप कुमार उर्फ बब्बी जी दे नांऽ कन्नै काफी मशहूर न। अगर रियासी जिले दी अस गल्ल करने आं, अज्ज उं'दे कन्नै थुआढ़ी गल्लबात करवाने आं। ते डोगरी दे बड़े गै अच्छे गायक न ते डोगरी गी बढ़ावा देने लेई बड़ा म्हत्तवपूर्ण कम्म, अगर अस रियासी जिले दी गल्ल करचै, ते करा दे न। सारें कोला पैह्लें जी, थुआढ़ा स्वागत ऐ साढ़े चैनल च। नमस्कार जी, मता मता तुसेंगी मेरी तरफा नमस्ते। ते में अनूप कुमार, तुं'दा डिस्ट्रिक्ट रियासी दा रौह्ने आह्ला, तुं'दे चैनल दा बहुत बहुत धन्नवाद आं ते जेह्ड़े साढ़े कश टैम कड्ढियै आए न, ते नमस्कार ऐ। ते अनूप जी, अगर गल्ल करचै, डोगरी दी गल्ल करने आं, की के तुस लाकडाउन बिच बी तुसें बड़े अच्छे अच्छे गीत गाए डोगरी दे, और लोकें उ'नेंगी काफी ज्यादा प्यार दित्ता। अस चाह्न्ने आं कि अज्ज दी जेह्ड़ी शुरुआत ऐ, तुस कोई डोगरी दे अपने गीत कन्नै गै करो। ठीक ऐ। हां, दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? सच्च आखा करदे जां झूठ गै गलाना ऐ? दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? गल्लां लाई लाइयै तुसें हो बड़ा चिर टालेआ, गल्लां लाई लाइयै तुसें हे बड़ा चिर टालेआ। माऊ बब्बै मिगी बड़े हां लाडे कन्नै पालेआ, माऊ बब्बै मिगी बड़े हां लाडे कन्नै पालेआ। तुस लायो शैल सूट, तुस लायो शैल सूट, में लागी ओ पुराना ऐ। दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? दस्सो मड़ेओ, में तां प्योकै कदूं जाना ऐ? सुन गोरिये, ओह्दा घरै आह्ला आखा करदा, सुन गोरिये, कल सौह्रै में बी जाना ऐ। सुन गोरिये, कल सौह्रै में बी जाना ऐ। कन्नै लेगे किलो अम्ब, कन्नै लेगे किलो अम्ब, बाकी लेगा में दुआना ऐ। सुन गोरिये, कल सौह्रै में बी जाना ऐ। कदे काले जागे मड़िये, आखदा घरै आह्ला, कदे काले जागे मड़िये, साढ़ी इज्जत बड़ी होनी ऐ। पैह्लें लागे पैरें हत्थ, फ्ही शीरवाद थ्होनी ऐ। बेहियै तां सारें गी तां सुख सांद बी सनाना ऐ। सुन गोरिये, कल सौह्रै में बी जाना ऐ। सुन गोरिये, कल सौह्रै में बी जाना ऐ। तो जिस बेल्लै सौह्रै घर पुजदा, तो अग्गें ओह्दी घरै आह्ली कोई खाने पीने कोला बनांदे न किश, तो कि'यां बना करदे न भला? तो एह् केह् आखा करदी ऐ? साढ़े गै गरीबें दा ओ इयो किश खाना ऐ, साढ़े गै गरीबें दा ओ इयो किश खाना ऐ। मक्किये दा ढोडा साग हो सरें दा बनाना ऐ, मक्किये दा ढोडा साग हां सरें दा बनाना ऐ। कन्नै देगे सैल्ली मर्च, कन्नै देगे सैल्ली मर्च, चार अम्ब दा टकाना ऐ। सुन गोरिये, कल सौह्रै तूं बी जाना ऐ। सुन गोरिये, कल सौह्रै में बी जाना ऐ। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते अगर गल्ल करचै, बबली जी, अस थुआढ़े इस सिंगिंग दे सफर दी गल्ल करचै ते साढ़े श्रोता जरूर जानना चांह्दे न, की के इन्नी अच्छी अवाज दे तुस मालक ओ, डोगरी गी अच्छे प्रमोट करा दे ओ, ते थुआढ़ा एह् सफर कि'यां शुरू होएआ हा सिंगिंग दा? एह् जी, मेरा सफर इक बचपन दा, इ'यां निक्के निक्के जदूं स्कूल दे बिच पढ़दे हे ते मास्टरें दे सामनै उसलै अस बोल्ली बी नेईं हे सकदे, उसलै इ'यां डर त्राह् बड़ा हा। जी, जी। ते ओह्दे मताबक जेह्ड़ा अगर बल्लें बल्लें इ'यां कोई 26 जनवरी होई जां 15 अगस्त होई, ओह्दे च इ'यां माड़ी मुट्टी कोई ढोलकी बजाई ओड़ी जां कोई कविता सनाई ओड़ी, ओह्दे च बल्लें बल्लें बढ़ावा असेंगी थोह्ड़ा नेहा लगी पेआ औना, मास्टर असेंगी अग्गें लगी पे करना, भई चलो जी बच्चेओ, तुस शैल गाने आह्ले ओ, थोह्ड़ा हौसला बढ़ाई कराओ। जी, जी। ते ओह्दे कन्नै केह् होंदा कि बच्चें बी साढ़ी थोह्ड़ी मदद कीती और मास्टरें बी साढ़ी मदद कीती, ऐसी गल्ल कोई निं ऐ। ओह्दे होंदे होंदे असें केह् कीता, इक निक्का जेहा ग्रुप बनाई लैता अपना, गाने बजाने आह्ला ग्रुप बनाई लैता। जित्थै बी कुतै फंक्शन होऐ, जी, जी। उत्थै जाइयै असें निक्का फुक्का जेह्ड़ा फंक्शन करी लैना। ते फ्ही इक ढोलकी लेई लैती, इक चिमटा लेई लैता अपने बजाने आस्तै। अपना संगीत अस घरै दे बिच लोकें दे, कुसै दे सूतरा होआ करदा, कुसै दे मुन्नन होआ करदे, जी, जी, जी। कुसै दे ढोल भंगड़े बज्जा करदे, ओह्दे च लोकें असेंगी बलाना गै ज्यादा शुरू कीता। ते ओह्दे कन्नै केह् होआ कि थोह्ड़ा बढ़ावा लोकें दा बी साथ मिलेआ। में सोचना कि डोगरी जेह्ड़ी अपनी, एह् छड्डना निं चाहिदी बंदे ने। बिल्कुल जी, बिल्कुल। डोगरी साढ़ी संस्कृत ऐ, डोगरी साढ़ी भाशा ऐ। इसी अगर अस भुलाई ओड़गे, एह् डोगरी जेह्ड़ी माता भूमि ऐ जेह्ड़ी साढ़ी, इसी भुलाना निं चाहिदा। कि बड़े सारे लोक दिक्खे में, डोगरी बोलदे गै घट्ट न। जी, जी, बिल्कुल जी। तो इ'यां दिक्खा करना कि डोगरी जेह्ड़ी असें बोलना चाहिदी, होर बी चार जेह्ड़े बंदे सुना करदे न, उ'नें बी अच्छी तरह सुनना चाहिदा कि डोगरी बोलना चाहिदी ऐ, डोगरी गी कदें पिच्छें निं छड्डना चाहिदा। ते इ'यां गै चलदे चलदे माड़े मुट्टे चला करने इस टाइम। ते इस बेल्लै बी थुआढ़ा जेह्ड़ा एह् गीत संगीत ऐ, थुआढ़ा एह् जेह्ड़ा शौक ऐ, अज्ज बी तुस कंटिन्यू चला दे ओ इसी? में इस बेल्लै बी, मिगी ते शौक ऐ, जिन्ने चिर धोड़ी मेरे साह् हैन ना, में इन्ने चिर धोड़ी डोगरी गी छड्डी निं सकदा ऐ। बाकी लोक इ'यां आवा करदे न, दिक्खा करदे तुस, अपनी डोगरी छड्डियै जां हिंदी बोलङन जां पंजाबी बोलदे न, साढ़े अपने लोकल जेह्ड़े बी हैन। में ते सोचना ज्यादा कोला ज्यादा डोगरी गी अग्गें शेयर करना चाहिदा, डोगरी गी बोलना चाहिदा, डोगरी दा बढ़ावा अग्गें करना चाहिदा, डोगरी दे पिच्छें निं होना चाहिदा बंदे ने। ते अगर कुसै थुआढ़े कन्नै संपर्क करना होऐ, जि'यां तुसें गल्ल कीती सूतर होई गे, ब्याह् कारजें, थुआढ़े कन्नै संपर्क कि'यां करी सकदे? एह् ऐ कि मेरा कोई नंबर लेई सकदा, जां ग्रां मोड़ दे बिच मेरी दकान ऐ इक छोटी जेही, कारपेंटर दी दकान ऐ। जी, जी। उत्थै आइयै मेरे कन्नै बंदा मलाटी करी सकदा ते ओह्दे कन्नै कोई गल्लबात करी सकने, बेहियै दुख सुख सनाई सकने उसी। अगर कुसै बलावा करना होऐ ते साढ़ा फोन नंबर कनैक्ट लेई सकदे तुस, ते ओह्दे कन्नै फोन उप्पर कनैक्ट करियै ते अपने आई सकदे तुस। जी, जी। ते होर केह् सनाना चांह्दे तुस साढ़े श्रोते जिन्ने बी तुसेंगी सुना दे न? में, जे तुस आखो तो सनाई दिन्ना में, ऐसी गल्ल कोई निं ऐ। तो डोगरी गीत में तुसेंगी सनान लगा इक, बड़े गौर कन्नै सुनना केह् ऐ। राती कीती ऐ बेहियै सलाह, बड्डै पैह्र बड्ढना सैलाका, हाय। कि थोह्ड़ा जेहा जुकाम बी लग्गे दा। जी, जी, हां। ते थोह्ड़ी नेही बारिश होई, ओह्दे कन्नै थोह्ड़ा मौसम चेंज बी होई गेआ। राती कीती ऐ बेहियै सलाह, बड्डै पैह्र बड्ढना सैलाका, ते जाना, ते जाना सुरमने असें गै, हो जाना सुरमने असें गै। राती कीती ऐ बेहियै सलाह, बड्डै पैह्र बड्ढना सैलाका, ओ जाना, ओ जाना सुरमने असें गै, ओ जाना सुरमने असें गै। हो किश्ती च बेहियै असें पार टप्पी जाना ऐ, किश्ती च बेहियै असें पार टप्पी जाना ऐ, फिर खबरै असें इत्थै कदूं औना ऐ, इत्थै कदूं औना ऐ। असें फड़ फड़ पार टपा बे असें बड्ढना सैलाका, ते जाना, ओ जाना सुरमने असें गै, ओ जाना सुरमने असें गै। बहुत बढ़िया जी। ते लाकडाउन जिस बेल्लै शुरू होआ हा ते उस बेल्लै तुसें अपना इक गीत गाया हा, लोकें बड़ा ज्यादा प्यार दित्ता। अस चाह्न्ने आं कि ओह् गीत दियां बी लाइनां। एह् गीत इक में बनाया हा, जि'यां हून तुस मेरे इक दोस्त जां अपने भ्राऽ समझियै जि'यां तुसें मिगी बुलाया, इ'यां गै इक दोस्त मिगी फोन करदा कि यार, तूं चक्कर लाने निं आवा करदा, बजार सारै तार शार पाई ओड़ी दी इ'नें, ते लाकडाउन लग्गे दा उप्परा दा, ते यार आ इक मिंट बास्तै मिली ते आ मेरे कन्नै। अहें, में भ्रावा, लाकडाउन लग्गे दा, में निं आई सकदा ऐ, ते जेकर तूं मिलना भाइया, तूं आई सकना मेरे कश। ते इ'यां गै में इक गीत बनाया बेहियै घर, ते ओह् मिगी फोन करदा ते में उसी केह् जवाब करना। ते में उसी गल्ल सनाई, "आहे मेरा मोटरसाइकल होए दा खराब, कि'यां में बजार औना ऐ?" एह् में अपनी गल्ल सना करदा उसी। जी। "एह् मेरा मोटरसाइकल होए दा खराब, कि'यां में बजार औना ऐ? ओ सारे पासै इ'नें पाई दी ऐ तार, कि'यां में बजार औना ऐ? ओ कि'यां में बजार औना ऐ?" हो लेइयै जे दंदलू बड्ढी लैना घाऽ ऐ, लेइयै दंदलू बड्ढी लैना घाऽ ऐ, जिंद गै तां कल्ली कल्ली फसी गेदी फाह् ऐ, ओ जिंद गै तां कल्ली कल्ली फसी गेदी फाह् ऐ। एह् तां लग्गे दा, एह् तां लग्गे दा, एह् तां लग्गे दा सारा बजार, कि'यां में बजार औना ऐ? एह् तां सारे पासै पाई दी ऐ तार, कि'यां में बजार औना ऐ? ओ कि'यां में बजार औना ऐ? इक बित दूए कन्नै बिंद निं ओ छ्होना ऐ। आखदा, इक बित दूए कन्नै बिंद निं ओ छ्होना ऐ। उप्परा तां लग्गी गेदा बड़ा गै करोना ऐ। ऐमें लोक तां होआ दे बमार, कि'यां में बजार औना ऐ? सारे पासै गै तां पाई दी ऐ तार, कि'यां में बजार औना ऐ? मेरा मोटरसाइकल होए दा खराब, कि'यां में बजार औना ऐ? बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। एह् पता केह्ड़ा हा, इक ओह् निं हा, ओह्दे स्टैप केह्ड़े हा भला? साढ़े चैनल दे राहें साढ़े श्रोतें गी केह् सनेहा देना चांह्दे ओ जी? में ते तुसेंगी इ'यै सना करना कि जिन्ने बी अपने साढ़े नौजवान तबका ऐ, जिन्ना बी ऐ रियासी दे जेह्ड़े बी सज्जन मेरे वीर जेह्के सुना करदे न, में उ'नेंगी इ'यै हत्थ जोड़ियै विनती करना कि अपना चंगा कम्म करो, कोई दंगाबाजी निं करो, कोई नशा निं, नशा बी जि'यां अजकल तुस सुना करदे जगह जगह लोक फाह् लग्गा करदे, क्या अपने मुड़े न जां कुड़ियां न, जिन्ने बी वीर मेरे सज्जन सुना करदे न, कि ऐसा कम्म नेईं करना चाहिदा। जी, जी। जेकर तुसें इन्ना दुख लग्गा करदा बी ऐ, ते अपने मां प्यो गी समझाई सकदे तुस, ऐसी गल्ल कोई निं ऐ। तुस जेह्ड़ा कम्म करदे, एह् चंगा निं होंदा ऐ कि जि'यां हून नशा करा करदे न लोक, दिक्खा करदे तुस, ड्रग्स करा करदे, दूआ करा करदे, अपने ला करदे, मरा करदे, बेमौती मरा करदे लोक, उं'दे आस्तै अग्गें बी जगह निं होंदी ऐ। कि में सोचना कि नशा बी नेईं करना चाहिदा। नशा अगर तुसें ज्यादा नशा कोई चीज दा अगर खाई बी सकदे कुछ, तां कोई खाने आह्ली चीज खाओ, दुद्ध खाओ, कोई घ्यो खाओ, मलाई खाओ, जेह्दे नै तुं'दी सेह्त बी बने। कि एह् जेह्ड़ियां गंदियां चीजां, एह् नेईं खाना चाहिदियां। में आखना इं'दा छुटकारा होना चाहिदा, एह् नेईं खाना चाहिदी। में ते अपने बीरें सज्जनें गी इ'यै सनाना कि ऐसा कोई कम्म नेईं करना चाहिदा। इ'यां में इक निक्का जेहा तुसेंगी नशे दे बारे च में गीत बनाए दा, ओह् बी सनाना, जेकर सुनना तुसें। अर्ज, अर्ज। सुनो मुंडेओ वे, नशा कोई बी ना चंगा ऐ। सुनो मुंडेओ, नशा कोई बी ना चंगा ऐ। जेह्ड़ा नशा करदा ऐ, में बनी जंदा पंगा ऐ। ओ जेह्ड़ा नशा करदा, ओह् बी बनी जंदा पंगा ऐ। सुनो सज्जनो, नशा कोई बी ना चंगा ऐ। सुनो बच्चेओ, नशा कोई बी ना चंगा ऐ। नशे दी केह् गल्ल दस्सां, ओ नशा कीता कम्मू ने। नशे दी केह् गल्ल दस्सां, नशा कीता कम्मू ने। ओह्दा जाके हाल दिक्खो, हॉस्पिटल जम्मू ऐ। ओह्दा जाइयै हाल दिक्खो, हॉस्पिटल जम्मू ऐ। ओह् रैंह्दे न सब तूं एह् बड़ा गै मंदा ऐ। सुनो मुंडेओ, नशा कोई बी ना चंगा ऐ। सुनो बच्चेओ, नशा कोई बी ना चंगा ऐ। हाय, हाय। बहुत बढ़िया जी। ते एह् साढ़े कन्नै अनूप कुमार जी उर्फ बबली जी, रियासी दे गै रौह्ने आह्ले न। अज्ज असें इं'दे कन्नै मलाटी कीती ऐ। कैसी लग्गी अज्ज दी साढ़ी मुलाकात ते कैसा लग्गेआ इं'दा सनेहा जेह्ड़ा इ'नें साढ़े युवा पीढ़ी दित्ता ऐ, साढ़े रियासी जिले दे जेह्ड़े युवाएं दित्ता ऐ, कैसा लग्गा अज्ज दा साढ़ा इं'दे कन्नै वार्तालाप? अपनी राय जेह्ड़ी कमेंट दे माध्यम कन्नै जरूर देओ। जै डुग्गर ते जै डोगरा।